ଯାଇଛି ବହୁତ ଜାଗା ଖୋଜୁଛି ପାଉନି। ଆରେ ବହୁତ ଜାଗା ଖୋଜି ସାରିଛୁ। ହଇ ହଇ ଆରେ କୋଉ କୋଉ ଜିଲ୍ଲା ଖୋଜିଛୁ କହିପାରିବୁ? କହୁଛି କହିଲି ଦିଦିଆ। ନରସିଂହପୁରରେ ଥିଲି। ଭାଇ ନରସିଂହପୁର ନା ଆଗରୁ ଅରାଟ ଥିଲା। ହଁ ହଁ ଆରେ ଅରାଟ ମାଟିରେ ଥିଲି। ପୁଅ ପଡମ୍ବା ଯାଇ ଖୋଜ ଖବରରେ ରହିବି ରହି ନରସିଂହପୁର ବାଟଗଲା କଟକ ଖୋଜିଲୁ କୋଉଠି ପାଇଲୁ? କୋଉଠି ପାଇଲିନି। ତାପରେ କୁଆଡେ ଗଲୁ? ତାପରେ କୁଆଡେ ଗଲି? ଭାଇ ଆରେ ପୁରୀ ଗଞ୍ଜାମ ସହର ବହୁଆଲି ବ୍ରହ୍ମା କଳାହାଣ୍ଡିର ଖବର ପୁରୀ ଗଞ୍ଜାମ ସହର ଖୋଜିଲୁ, କଳାହାଣ୍ଡି ଖୋଜିଲୁ, ସମ୍ବଲପୁର ଖୋଜିଲୁ, କୋଉଠି ପାଇଲୁ? କୋଉଠି ପାଇଲିନି। ତାପରେ କୁଆଡେ ଗଲୁ? ତାପରେ କୁଆଡେ ଗଲି? ଆରେ କଣ୍ଟିର କଳା ପଥର ଖୋଦାରେ ଭୋଜ ଜଟଣୀ ସହର ସହର ଜଟଣୀ ସହର ଖୋଜିଲୁ, ହଇ ହଇ ଖୋର୍ଦ୍ଧାରେ ଭୋଜନ କଲୁ, ଆଉ ସିଆଡକୁ ଟାଇମ ନାହିଁ। ହଇ ହଇ ବହୁତ କେଳା। ଶାନ୍ତି ଉପଲକ୍ଷରେ କିଛି କହିପାରିବୁ କି? ଉପଲକ୍ଷଣ ଜାଣିଛୁ ନା? ଜାଣିଛୁ? ନ ଜାଣିକି ମୁଁ ତାକୁ ଖୋଜୁଛି। ଏଇ ହଇ ହଇ ଓ ସହଜ ମାନେ ଶୁଣ ମୋ କେରୁଣି ଗୁଣରୁ ଉପଲକ୍ଷଣ ଚାରୁ ଚନ୍ଦ୍ର ଭାବ ଆଉ ପଦଟେ ଆରେ ଭଙ୍ଗିବା ଜଳଧାରୀ ତା ସଙ୍ଗେ ସମାନ କେହ ତାକୁ ନ ଦେଖିଆ ପ୍ରାମ ହରେ ଏଇ ବର୍ଷ ଦୁଇ ଜଣ କହିଲେ ଆସିଥିଲେ। ସେ ଯାଇଥିଲେ ତଳପଟକୁ ଦିଟା ବୁଲିବା ପାଇଁ। ଗୋଟିଏ ପକ୍ଷୀ ଫୁକି ଦିଟା ସେଟ୍ ମାରିକି ଧରିକି ଆସେ।
भाई बोल दिए देखिए भाई हेलो झियो से तो छाड़ी पड़े जाइछि तू केमती कोन चलु झियो କେମିତି ଚଳୁଛି हां हां ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣ भाई बोल दिए ଆଶା କୁଟି ଦେବି ଚିତା ଲବଙ୍ଗ हेलो झियो महाभारत तो चित्र कोटे अंतर कह दियो काहे ना सब हो भाव अच्छा हेलो कोई ଆମ ବେଲାକୁ ଟିକେ ଦେଖେଇ ଦିଅ देखे भी तो केला को ହଁ तू कोन मते ଏ ମଉସା हां ଗୋଟେ ରାଜହଂସ ଟିକେ ଦେବି ताले ठीक अछि ମୋତେ ଟିକେ ଦେଖେଇ ଦିଅ हां ହଁ देखलु देखलु केन तुझे कर की हई हई होला निमडा दोजरा स्टाइलिंग कोभरा बात ना रामपटी चिंगला चिंगला अरे रामपो रामपो ए ना ओ चिंगला ए झियो झियो ए केला कर दियो हेलो झियो तो केला तो ते कोन कहला तू काकू कोन कहल जे कहली ए मौसा हां मु कहली कि मो पुओटा को लेके गोबाला देखा गला मो पुओटा ओहो ए कहली काकू नहीं कहे ଆମେ ସେଇ କଥା ହଉଛୁ ଏତେ ए झियो ସେଇ ପୋଟା ସେଠି କାମ କର हां हां ଓ ଶାନ୍ତି भाई ତାଙ୍କୁ ମୁଁ ପୁରା ଛୋଟ ବେଳୁ ବିବାହ ହେଇଥିଲି ଆଉ ସବୁ ଭୁଲି ଗଲେ ଭୁଲି ଗଲେ ମତେ କହିବାକୁ ପଡିବ देख ଆଲୋ ଆଲୋ କିଶୋରୀ ତେଲୁକା ସରି ଚିନ୍ତା ଆରମ୍ଭକୁ ଏଣିକି ଆଲୋ ଯୁବା କାଳେ ତ ବିବାହ ହୋଇଥିଲି ତ ଏଣିକି ଶ୍ରେଣୀ ଏ ପୁଅ ରହିଯା ତେଣ୍ଟା ଭୁଷା ଟିକେ ବାଧ୍ୟ ପଡିବ କେଳା ନାଚ
ଦେଶ ବୁଲିଲା ପରେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ରାମ ଲୀଳା ହଉଥିଲା ମନେ ରହିଯାଇଛି ଆଉ ଆରେ ବାଜା ଦେଖି କେଳା ଯେବେ ଝିଅ କେଳା କହୁଛି ତୋତେ କେତେ ବାଧା ବନ୍ତର ନେଇଥିଲା କହିଲା ତାର ବରଗଛ ଦେଖିକି ମୋ ସାଙ୍ଗ ମାନଙ୍କୁ ତୋ ସାଙ୍ଗ ପିଲା ତୁ ଝିଅ ମାନେ ଥିଲେ ତାଙ୍କୁ କୁଆଡେ ଡର ହେଇଗଲା କହୁଛି ଲେମ୍ବକୁ ଆସିଲା ବେଳେ ପାଖରେ ଟର୍ନିଟା ଦେଖିଛ ନା ନାହିଁ? ହଁ ଦେଖିଛି। ସେଇଟା 8 ବର୍ଷ ହବ କୁକୁର ବସନ୍ତି କୁକୁର ଓ କେଳୁଣି ଲାଗୁଛି ତୋ କେଳା ତା ଭାଇ ଷଣ୍ଢ କ୍ଷୀର ପିଇଛି ଓ କେଳୁଣି ତା ମୁହଁରେ ଖାଲି କୁକୁର ଗୁଡାକ କେମିତି ଟିକେ କହିଲୁ କହିଲୁ ଟିକେ କହିଲୁ କହୁଛି ଶୁଣ କହ মরাঠি বাচ্চা तू जहाँ गई थिलु भाई भाई तोते कुकुर साथी से समाने कहिदला कि कुकुर तो ऊपर फुकुची बोली बोली ए केरुणी माने कोन होउछंती अरे आप कोन दिलु के सी नहीं खाली हां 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 हाउ पूरा हबी कभी छड़े देला जी होय हत्ता वैसरे कोन शांते अरे आप कोन दिलु की ते बाण नहीं दिलु कहली की बाण कुंडो खराब बाण कुंडो खराब बाण खाली बाण एमिति गला सी सा फुफा अरे बिया बाण दिलु कहली कहली ठीक है तबे कहूचे सुनो सुनो मोर सबती नहीं थिली के देवी जुड़ी मत कि न प्राय के सुखिला होती थिली सुखिला से ओ देखो केरा दी नाचिबो लेथिला केते बिजली होके आलो लगेथिला बालाइट फेल लगेथिला तू कोन कहली रे मु ए मोसा हां मु कते कहूची कहली कहली रे कोरी ना उठा म कोन में इति लोक के बंगालम हमरा दिया रे गौ आलू कोसा बोला रे यारो बाजा पिला सकाळ हलानी पक्षी पटाना भल धरा देबे हां हां तू कहि दे पक्षी मारियो नहीं घर मार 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 बिगड़ी ओ
ପକ୍ଷୀଟା ତୁ ମାରେ ମୁଁ କାଇଁ କାମ କଥା हेलो धियो तो केला आगी वाली बोली बात भारी होके बोली की ताले मु पता कहूची और बोली दिया সম্বলপুরে কে নাচিব ডাল খাইয়ে রে अरे तो केलुनी कोन तो कहउथनि मो मु अपन छाड़ी देबी कहबू आउ या कहलु बोले टेक्सी रे बाइगण आलू टमाटो पकाई डालना करी हां देखिए केमिति करदु आउ धुरा झियो का थाई हां देखिए आरो लो खणी वाला काटी सोफारे लो छोपा टिके बाट तोर मा बोले कुत्ता कुटी लोगे भी आखो ओइठी मारे भागी गुणी को आने पड़ो बिना बोलने से आसबेनी हई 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 ओ तू वाली धर एका कोन हबो ये डबल गुणी हई हई ओ रापो छिपो की पसिबिली तू को केरोई सुतु ओटा गुबलु ओ गुबलु केरा जानी थी के गुणी ना सुखिला मु बोलु छी पहले धियो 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 पहले धियो की गुणी करके बता रखी की गोली करे खाई फेरे एके तो माऊ का कथा कहउची ए मौसा हां मुंगा छाड़ी देबी कहबू आला आउ करे कहू बाबा बोले अपुया केरा तुही जाति कर कर ठिकाना नहीं और बाबूआ बिना की भाई से जाने करू ना करो ये पक्षी मारी वो फेर हे गला अजम क्यों पोड़ा किसी काम गलानी ये पक्षी मारी गला नेबे शांते ते बुझी पारनो किछि हां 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 हई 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 ए हरे पुओ शांत
ବାପା ମା କଥା କହିଲୁ ସେ ତ ତୋ ବାପା ମା କଥା କହିଲା